तयत्रिंशोऽध्याय पुत्र ज्ञान लभि भले तेतीसे मात निस्तरिले। मैत्र उवाच बोलन्ति मैत्रेय ब्राह्मण विदुर सावधाने शुण। कर्दम पत्नी देवहूति स्वभावे मनुर दुहिति। कपिल वचन शुणिले मोह पटल प्रतेजिले। तत्व विषय सांख्य ज्ञान कहिले जेणु भगवान। ताहांकु कले प्रणिपात विनये जोड़िबे निहस्त। चाहिण कपिल बदन आनंदे करन्ति स्तवन। देवहूति उवाच तु नाथ सलील भितरे शयन विराट देहरे। भूत इंद्रिय मनमय जहिरे गुणंक प्रवाह। अशेष कारण कारण तो कले बर नारायण। जठर पद्मरु जाहार जात होइला वेदवर। तो रूप देखिबा निमंते से अज विचारिला चिते। अनेक व्यापार से कला केबे देखि न पारिला। केवल ध्यान से देखिला ए विश्व सृष्टि तहु कला। तू प्रभु बहु रूप धरी निज शक्ति रे माया करी। कलुओ विश्व सरजन स्वभावे तुझे कर्म भिन्न। सत्य संकल्प तुम्हे हरि जीवंक भोग अनुसरी। सृष्ट्यादि करिछ विधान ये तुम्ह मायार अभियान। अनंत शक्ति ये तुम्भर तो माया के करू गोचर। प्रलय काले तुम्भे हरि ये विश्व उदरे संहरी। शयन बटपत्रे तोर बाल मुकुंद रूप धर। चरण अंगुली बदने भरी शयन शिशु जेने। ए विश्व जाहार उदरे मुताकु केमंते जठरे। धइली बुझी न पारई केवल तो माया गोसाई। तू दुष्ट निबारिबा पाई साधुर क्षणे तोर देही। एणु तुम्भर कले बर अन्यथा कि कार्य तोहर। जेने कोलादि रूप धरी धर्म स्थापन कल हरि। ये तत्व ज्ञान देबा पाई ये रूप धइल गोसाई। कृतार्थ तुम्हे मोते कल पुत्र स्वरूपे प्रकाशिल। जानाम करिण श्रवण अथवा करी संकीर्तन। जाहाकु करी नमस्कार स्मरण करी नाम झार। चंडाल सोम योग्य होए जाति विचार भ्रांति नोहे। जे प्राणी नयने देखिला से किबा कृतार्थ नोहिला। एणु मो सुगति लभिली नयने तो रूप देखिली। चंडाल एणु श्रेष्ठ हेला जुहारे तो नाम धइला। जेणु तो नाम उच्चारिला सकल तपसे उकला। होमादि कला वेद मंत्रे स्नान से कला नाना तीर्थे। तापरे नाही सदाचार तो नाम जुहारे जाहार। समग्र वेद से पढ़िला जे तुम्भ नाम उच्चारिला। तुम्भे जे परम पुमान तु ब्रह्म जगत जीवन। तुम्भकु निश्चल मनरे जोगी भावन्ति निरंतरे। गुणमानंकु निज तेजे विनाश करिछ सहजे। तुमे कपिल वेद गर्भ तु विष्णु व्यापी अछु सर्व। बंदई तुम्भर चरण तो बिनु न जान। मैत्र उवाच बोलन्ति मैत्रेय गोसाई शुण विदुर मन देई। एमंते दिव्य स्तुति करी आनंद मने मोद भरी। शुण हे विदुर तदंते जननी स्तवन करन्ते। से जे कपिल भगवान साक्षाते परम पुमान। गभीर वचन सधीरे कहिले जननी छामुरे। कपिल उवाच भूमात घेन मो वचन मोहर वाक्य दिय मन। जे मार्ग भजन प्रकार कहिलु अग्रते तुम्भर। जेबे मार्गे तुम्भे जीव एकांते कृष्णंकु लभिब। अचिरे लभिब मुक्ति पाइण निश्चल भक्ति।
ଏ ମାର୍ଗେ ଶ୍ରଦ୍ଧା ତୁମ୍ଭେ କର ଲଭିବ ଗୋବିନ୍ଦ ପୟର। ଏମନ୍ତେ ବ୍ରହ୍ମବାଦୀ ମାନେ ମୋତେ ଲଭନ୍ତି ସାବଧାନେ। ଯହିଁରେ ମୃତ୍ୟୁ ଭୟ ନାହିଁ ଶୁଣ ଜନନୀ ମନ ଦେଇ। ତୁମେ ପାଇବ ସେହି ମତେ ଏଣୁ କହିଲି ତୁମ୍ଭ ହିତେ। ଏମନ୍ତ ଯେହୁ ନ ଜାଣନ୍ତି ସେ ପ୍ରାଣୀ ମୋତେ ନ ଭଜନ୍ତି। ମୈତ୍ରେୟୋବାଚ ଏମନ୍ତ ଭାବେ ଆତ୍ମା ଗତି ଦେଖାଇ ଦେଲେ ରମାପତି। ମାତାଙ୍କ ଅନୁମତି ନେଲେ ତପସା ଧନେ ବନେ ଗଲେ। ବ୍ରହ୍ମବାଦିନୀ ଦେବହୂତି ଯୋଗ ମାର୍ଗରେ ଦେଲେ ମତି। ଆଶ୍ରମ ସରସ୍ୱତୀ କୂଳେ ଯୋଗ ସାଧିଲେ ସେ ନିଶ୍ଚଳେ। ରହିଲେ ପୁତ୍ର ବାକ୍ୟ ଘେନି ସେ ସ୍ଥାନେ କର୍ଦ୍ଦମ ଘରଣୀ। ସ୍ନାନ ମାର୍ଜନା ତ୍ରୟ କାଳ କୁଟିଳ ଅଳକା ଜଟିଳ। କୃଷିତ ଲାବଣ୍ୟ ଶରୀର ପିନ୍ଧନ୍ତି ବକଳ ଅମ୍ବର। ଏମନ୍ତେ ତପସ୍ୱିନୀ ବେଶେ ସେ ଦେବହୂତି ରହେ ତୋଷେ। ଗୃହ ସମ୍ପଦ ଦୂର କରି ତପସ୍ୱୀ ବେଶେ ବନଚାରୀ। କର୍ଦ୍ଦମ ଅଚଳ ବିଭୂତି ଚିତୁ ତ୍ୟାଗିଲା ଦେବହୂତି। ତା ଛାଡ଼ି ଚିତ୍ତ ବୈରାଗେ ଭଜନ ମାର୍ଗେ ଅନୁରାଗେ। ପୂର୍ବେ କର୍ଦ୍ଦମ ପ୍ରଜାପତି ସମ୍ପାଦିଥିଲେ ସେ ସମ୍ପତ୍ତି। ଗୃହସ୍ଥ ଧର୍ମ କରିଥିଲେ ଉପମା ନାହିଁ ଭୂମଣ୍ଡଳେ। ଦିବ୍ୟ ବିମାନେ ସେ ବିହରି ଉପମା ନାହିଁ ତିନି ପୁରୀ। ଯହିଁ କଳ୍ପିତ ବସ୍ତୁ ଯେତେ ଅଶେଷ ରତ୍ନେ ସୁନିର୍ମିତେ। ମନ୍ଦିରେ ସ୍ଫଟିକର କାନ୍ଥ ଭୂମିର ଚିତ ମରକତ। ରତ୍ନେ ଜଳନ୍ତି ଦୀପ ପ୍ରାୟେ ଶୋଭନେ ଯୋଗୀ ମନ ମୋହେ। ଯୁବତୀ ରତ୍ନେ ସୁଖଞ୍ଜଣି ସେ ଦିବ୍ୟପୁରେ ନିବାସିନୀ। ସକଳ ଋତୁ ପୁଷ୍ପ ଫଳ ମଣି ନିର୍ମିତ ସ୍ତମ୍ଭ କୂଳ। ଦେବଙ୍କ ଦିବ୍ୟ ଭୋଗ ଯହିଁ ସର୍ବଦା କାଳ ସୁଖମୟୀ। ବିଚିତ୍ର ଚିତ୍ର ହେମମୟେ ଚିତ୍ର ପତାକା ଧ୍ୱଜ ଶୋହେ। ସୁଗନ୍ଧ ପୁଷ୍ପ ମାଳେ ମାଳେ ଯେ ରଥେ ଲମ୍ବେ ସୁଗହଳେ। ଗଭୀର ଭୃଙ୍ଗନାଦ ଶୋହେ ପାଟବସନ ମନ ମୋହେ। ଉପରେ ନୀଳ ରତ୍ନମଣି ବିରାଜେ ରବି ତେଜ ଜିଣି। ବିଶ୍ୱକର୍ମାର ଶିଳ୍ପୀ ଗୁଣ ଯେ ରଥେ ହୋଇଛି ଘଟଣ। ମହାମର୍କତ ସ୍ଥଳୀ ଯହିଁ ବିଦ୍ରୁମ ବେଦୀ ବିରାଜଇ। ଯେ ଦ୍ୱାରେ ବିଦ୍ରୁମ ଦେହଳି ହୀରା କବାଟ ଯହିଁ କିଳେ। ବାମ ଦକ୍ଷିଣେ ପୂର୍ଣ୍ଣ କୁମ୍ଭ ବିରାଜେ ଇନ୍ଦ୍ର ନୀଳ ସ୍ତମ୍ଭ। ଜଳନ୍ତି ପଦ୍ମରାଗ ଦୀପେ ବିଚିତ୍ର ଶିଖେ ଚନ୍ଦ୍ରାତପେ। ମୌକ୍ତିକ ହେମମାଳା ଲମ୍ବେ ପାଟ ଦୋଳିକା ରତ୍ନ ସ୍ତମ୍ଭେ। ଶ୍ଵେତ ହଂସକ ପାରାବତ ନାଦ କରନ୍ତି ଉନ୍ମତ୍ତ। ବିମାନ ଶିଖେ ଜ୍ୱାଳା ରନ୍ଧ୍ରେ ଧୂମ ନିର୍ଗତ ଧୂପ ଗନ୍ଧେ। ବିହାର ସ୍ଥାନ ସୁମଣ୍ଡନ ସୁବର୍ଣ୍ଣ ନିର୍ମିତ ପ୍ରାଙ୍ଗଣ। ନାନା ବିଶ୍ରାମ ସ୍ଥାନ ଶୋହେ ଦେଖି ଯୋଗୀଙ୍କ ମନ ମୋହେ। ବିମାନେ ଯେବେ ବିହରନ୍ତି ସେ ସୁଖ ସେମାନେ ବାଛନ୍ତି। ଶଯ୍ୟା ଗୋକ୍ଷୀର ଫେନ ପ୍ରାୟେ ସେ ଦିବ୍ୟପୁରେ ଶୋଭା ପାଏ। ଶୋହେ ସୁବର୍ଣ୍ଣ ପୀଢ଼ମାନ ସରସ ସୁଖ ଉପାଧାନ। ଭୁବନ ବେଢ଼ିଣା ଉଦ୍ୟାନ ଯହିଁ ଅମର ଦ୍ରୁମମାନ। ଫଳ ପୁଷ୍ପରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ଯହିଁ ଲମ୍ବିତ ଲତାମାନ। ବିହଙ୍ଗ ମିଥୁନେ କ୍ରୀଡ଼ନ୍ତି ମତ ମଧୁପ ଯେ ଗୁଞ୍ଜନ୍ତି। ବିବୁଧ ଅନୁଚର ମାନେ ବିହରୁଥାନ୍ତି ସେ ଉଦ୍ୟାନେ। ସେ ଦେବହୂତି ଯଶ କୀର୍ତ୍ତି ସୁସ୍ୱରେ ଗୀତ ସେ ଗାବନ୍ତି। ଦିବ୍ୟ ବିଚିତ୍ର ବାପୀମାନ ଉତ୍ପଳ ଗନ୍ଧେ ସୁବାସନ। କର୍ଦ୍ଦମ ତହିଁ ବିହରନ୍ତି ସଙ୍ଗେ ସୁନ୍ଦରୀ ଦେବହୂତି। ଏମନ୍ତ ରମ୍ୟ ସୁଖ ସ୍ଥାନ ବାଛନ୍ତି ଇନ୍ଦ୍ର ପତ୍ନୀମାନ। ସେ ପୁର ତେଜୀ ଦେବହୂତି ଯୋଗ ସାଧନେ କଲେ ମତି। ପ୍ରତେଜୀ ସ୍ୱାମୀ ପୁତ୍ର ଗଲେ ତେଣୁ ବିରହେ ନିମଜିଲେ। ଶୋକରେ ବିଷଣ୍ଣ ବଦନ ତଥାପି ଯୋଗେ ଦୃଢ଼ ମନ। ପତି ସନ୍ନ୍ୟାସ ଦୁଃଖାକୁଳେ ପୁତ୍ର ସୁସଙ୍ଗେ ସୁଖେ ଥିଲେ। ସେ ପୁତ୍ର ତେଜୀ ଗଲେ ବନ ଏଣୁ ବିଚ୍ଛେଦେ ଦୁଃଖ ମନ। ବର୍ଷା ବିୟୋଗେ ଯେହ୍ନେ ଗାଈ ଯେମନ୍ତେ ବ୍ୟାକୁଳେ ରୋଦଇ। ସେ ରୂପେ ଆକୁଳ ହୋଇଲେ ହା ପୁତ୍ର ବୋଲି ମୋହ ଗଲେ। ଜନ୍ମିଲା ହୃଦେ ତତ୍ତ୍ୱ ଜ୍ଞାନ ତଥାପି ଶୋକ ବିଦ୍ୟମାନ।
पुत्रर गुण अनुक्षणे स्मरण करन्ति रोदने ध्यान करन्ति कपिलंकु संतत डाकन्ति ताहांगो स्नेह छाड़िला धन घरे चित्त रहिला पुत्र ठारे मन को क्रमे स्थिर कले निश्चले सुदृढ़े बसिले जे ध्यान पुत्र कही से रूप चित्ते ध्यान कले विशुद्ध होई अछि मन तेणु निश्चल रूपे ध्यान भक्ति जोगरे दृढ़ हेले शास्त्र विधि आराधिले वैराग्य भावे तत्व ज्ञान तेणु भावन्ति भगवान आत्मा को समान देखिले ता बिनु अन्य न जानिले जे आत्मा होए विश्वमुख विनाशी माया गुण दुख ए जीव आश्रय जे ब्रह्म तहि रखिले मति ध्यान तांक गला जीव भाव होइला आत्मतत्व लाभ संसार क्लेश निवर्तिला ता गुण ब्रह्म दूरे गला आपणा देह पासरिले से ब्रह्म स्वरूपे रहिले जेसने स्वप्न देखु थाई निद्रा प्रबोधे न दिशई से रूपे देह पासरिले केवल ब्रह्म को लभिले से देवहूति तप क्लेशे शरीर मलिन प्रकाशे अमर युवती सकले जे अंग समार्जुन थिले से देह मलिन दिशिला तहि ता आदर नहिला जेणु ता मन ताप गला एणु से कृष जे नहिला सधुम पाप कर प्राय तेबे ही अंग शोभा पाए मन निवेशी वासुदेवे बसी रहिले स्थाणु भावे देह होइला जोगे लय आबर काहि लज्जा भय सुकेश बंधन फिटिला अंगे बसन न रहिला प्रारब्ध कर्म भोग जाए ए देह बंध मात्र थाए एणु से देह मात्र अछि ता पाई न स्मरन्ति किछि शुण हे विदुर तदन्ते कपिल जोगर उकते लभिले से ब्रह्म निर्वाण जे मन्ते जले जललीन शुण विदुर जेउ स्थले से देवी सुसिद्धि लभिले से स्थल पुण्य क्षेत्र हेला भुवने विदित होइला ता नाम सिद्ध पद कही सिद्धेशु सिद्ध जहि होई से देवहूति कले बर जोगेशु सिद्ध पुण्यतर कृष्ण भावना ध्यान नित्य आनंद भक्ति जोग जुते से ध्याने शरीर मिलाई नदी स्वरूपे गले बही नदीक श्रेष्ठ से होइला सुपुण्य तीर्थ बोलाइला जहाँकु से विसिद्ध माने सिद्धि लभन्ति से स्थाने नामता सिद्धिदा होइला स्पर से पाप विनाशिला से जे कपिल महाजोगी विषये होई बैरागी मातांक स्नेह त्यागी गले ऐशान्य दिगे प्रवेशिले समुद्र तीरे घोर बने बसे निर्मल जोग ध्याने समुद्र ताहांकु देखिले आनंद मने पूजा कले से तांकु देले पुणी स्थान तहि रहिले भगवान जहि सकल सुरगण सेवन्ति जेझा निजोगेण सिद्धचारण मुनि जने गंधर्व अप्सरा गणे स्तुति करन्ति कपिलंकु सभये नित्य सेवितांकु जोगे रहिले महामुनि सांख्याचार्यंक मान्य घेनी त्रिलोक जन शांति पाई जोगे रहिले जोग साई रहिले ब्रह्म कल्प जाए लोक शिक्षारे देवराए विदुर पचारिलु जाहा संपादी कहिले मु ताहा कपिल देवहूतिंकर पवित्र सुज्ञान विचार एहा जे श्रवण करन्ति कियबा बदने गुणन्ति आनंदे सभा मध्ये कहे अशेष जन्म पाप दये से सर्वे गोविंद चरणे भक्ति लभन्ति अनुक्षणे अन्ते लभन्ति हरि स्थान के करि पारे ताहान तृतीय स्कंधे भागवत कपिल ज्ञान उपगत 33 अध्याय समापत कहिला विप्र जगन्नाथ कहिला विप्र जगन्नाथ कहिला विप्र
जगन्नाथं हरि बोल। ओम नमो भगवते वासुदेवाय। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितां 82 तृतीयस्कन्धे कपिलोपाख्याने 23 अध्याय। ओम नमो भगवते वासुदेवाय।